भगवते रुद्राय। ॐ नमस्ते रुद्रमण्यव उतोत इषवे नमः। नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुत ते नमः। यात इषुः शिवतमा शिवं बभूव ते धनुः। शिवा शरव्या तवतया नो रुद्रमृडया। या ते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी। तया नस्तनुवाशन्तमया गिरिशन्ताभिचाकशीः। यामिषुं गिरिशन्तहस्ते बिभर्ष्यस्तवे। शिवाङ्गिरित्रतां कुरु माहि गुंसेः पुरुषं जगत्। शिवेन वचसा त्वा गिरिशाच्छावदामसि। यथा नः नारायण हरि नारायण हरि नारायण वेद पारायण। नारायण हरि नारायण हरि नारायण वेद पारायण। नारायण हरि नारायण हरि नारायण वेद पारायण। शंभो महादेव शंभो महादेव शंभो महादेव सदाशिवा। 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 सर्वमिन्द्रियम् इदमासां विचक्षणम् अविरासं जुहोतन। यस्य भान्तिरस्मयो यस्य केतवः यस्येमा विश्वा भुवनानि सर्वा। सकृत्तिकाभिरपि संवसानः अग्निर्नो देवः सुविते दधातु। नक्षत्रहारतिं दर्शयामि। జన్మ నక్షత్రవశాత్తు నామ నక్షత్రవశాత్తు ఏ దోషములున్నా ఈ నక్షత్ర హారతిని దర్శించడం వల్ల ఆయా దోష పరిహారములు జరుగును. ओम जय जगदीश हरे स्वामी सत्य साई हरे। भक्त जना संरक्षक भक्त जना संरक्षक।